नमस्कार सारे डुग्गर वासियें गी। साथियो, में साहिल शर्मा अज्ज फिर तुं'दे सामनै तुं'दे कन्नै किश डोगरी विचार सांझा करन लगा। अगर गलती होग तां माफ करेओ। जि'यां तुस सब जानदे ओ कि अस डोगरे आं, डोगरी साढ़ी भाशा ऐ, डोगरी साढ़ी शान ऐ, डोगरी साढ़ी मां आह्ला लेखा ऐ। असें डोगरी बोलनी चाहिदी। केईं लोक आखदे कि असेंगी डोगरी बोलदे बड़ी शर्म औंदी ऐ, पर में अपनी गल्ल सनान्नां, मिगी हिंदी इंग्लिश बोलदे बड़ी शर्म औंदी ऐ। होर में सोचना कि अस डोगरे होइयै डोगरी निं बोला दे। जि'यां तुस कुसै इक राज्य गी लेई लैओ, जि'यां दिक्खो पंजाब, पंजाब च रौह्ने आह्ले लोक जैदातर पंजाबी बोलदे न, होर असें बी उ'नेंगी दिक्खियै डोगरी गै बोलनी चाहिदी होर अपनी भाशा गी अग्गें बधाना चाहिदा। अपने बच्चें गी बेशक्क तुस हिंदी इंग्लिश सखाओ, पर डोगरी बी जरूर सखाओ कि औने आह्ले टैम उप्पर ओह् बी डोगरी बोलन ते अपनी डोगरी गी अग्गें बधान। में उम्मीद करना कि तुसें सारें मेरी इस गल्ल उप्पर सैह्मत ओ होर मेरी गल्ल पर जरूर ध्यान देगो। होर आखर च में दो लाइनां पेश करन जा करना, जरा ध्यान कन्नै सुनेओ। मिट्ठे न डोगरे ते डोगरी ऐ साढ़ी शान। मिट्ठे न डोगरे ते डोगरी ऐ साढ़ी शान, जेह्दे उप्पर मरदा सारा जहान, जेह्दे उप्पर मरदा सारा जहान। असेंगी डोगरी उप्पर ऐ मान, असेंगी डोगरी उप्पर ऐ मान, डोगरी ऐ साढ़ी शान। जै हिंद, जै डुग्गर, जै माता दी।